जय जयाजी मनरञ्जना जय जया जी, जय जी विश्वरक्षणा जय जया जी श्रमनाशना संकष्टदमना पाववेगे जय जया जी दयार्णवा जय जया जी जय जया जी देव देवा, निज जन विसावा संकष्टिता जय जया जी प्रेम जय जयाजी विश्वपाला जय जया जी कमळ जय विमला धावदातारा संकष्ट संकष्टनाशी धावपावगा घनाशना धावपावगा पावगा भक्तरक्षणा धाव, धाव गुणवर्धना विधिसुतनन्दना ये वेगी मा जगी प्रसिद्ध मोक्ष उशिरनलागी उशिरी श्री दत्ता धाव धाव जगदेकताुज वाचुनी भव जन तारिता कवन असे नाना संकष्टवारिणे दुर्घट दासावरी का धरिला विता सेवट हे दयाळे चरण च्चिदानन्द दयाघना दशदिशा अन्ना साठी आम् फिरविसि जगेठी स्फटिका पापकृपा दृष्टि केला संकष्टि माते च सिद्धि तुझा दासी दारी फिरविसी यात पुरुषार्थ ऋषिकेशी कायविशेषी तव जाला माझे अपराध गणीत शीर्षादिकान न परीतव परि तव धाव, धाव त्वरीत नाशी अपरिमित माझे अवगुणा परि तुझे कृपेचे चे देवुनी देवुनिकरिषि सुज्ञान मीमतिमन्द अज्ञान अधमपै ऐसा विे पतित परी तुझे चरणांचा चरणा किती किति पहसि अंत धाव त्वरीत स्वामिया संकष्ट पडले देवासी तव तुज प्रथिले ऋषिकेशी महातापसी, तेने लिंग आकाशी वा त्वाम हातमरी लिंगावरी घा घातिले आ ऊठ हात, हात राहिले वरी अमरेंद्र जय जयकारि स्तविताती आईसा देवलाचा गर्व खचला तो श्री चरणी शरणाला वरदान देवनी सरता केला अधिकार दिधला निद्रेचा तूच हुडगीचा दाता चिरायू अवतार चुता अद्यापि पर्वता, क्रीडसि अनन्ता अमोघवेशा ऐसा तु ब्रीदाचा साह्यकारी अमोघलीला तुझा अवधारी सहाचार अठरा सरोभरी निर्धारी पारणकले अगम निगम वेदश्रुति तयासी पडली जगत्पती करुणा चित्ती धरी माझी धाव घेई संकष्टना शना विश्वता विश्वरंजना हे भव छेदनाथनाथा अगाध तुझी अपरिमित शक्ति अगाध तुझी गुणकीर्ति जय जया जी दयापति पाव आकांती दासाचिया अनन्त जन्मांचा अनाचारी घोर पातकांचे ओझे श्री आता कृपा करी जगत उद्धारी भार उतारी पातकांचा धाव धावई धन्या मे अगनित तुझी माझी विज्ञापना लक्ष दे माझे अपराध अपर पार गगन भेदुन गेले तूच ढिगारु युगाचा दाता संकष्टिरक्षी किशोरचरणिता नमो दत्तादिगम्बरा नमो सह्याजनी विहारा नमो जी चिरायु अवतारा अन्तकाली सोयरा तूच एक नमो विभूतिभूषणा नमो विश्वजनकानिधाना निधाना पाव अवधूता नमो भक्तजनपाळका नमो देवगर्वहारका नमो निज सुख सखा अहासितु नमो चालका नमो मदालसा दुःखान्तका नमो सहस्रार्जुना वरदायका धावसंकष्टनाशका जगदीशा नमो आदि अनादिपरब्रह्मा नमो विश्वनिधा नमो निज भक्तिचिया विश्रामा पावतु अम्हाये संकष्टी नमो मनमोहना भगवंता नमो परदिपाचिया दाता नमो चिन्मये चा भरता हे संकष्ट हरता नमो तुज नमो परा परा परमेश्वरा नमो जीवजातिचा मा नमो सनातना मोक्षसागरा धावदाता राये संकष्टी नमो आनन्दघना चित्वरा नमो सच्चिदानन्दा ष्टिनायक व्यवहारा नमो वय नागरा निर्गुणाजी नमो नागाशननगी व्यवहारा नमो सैहाद्रिवासी गिरिवरा नमो पुराण पुरुषा धारा, वरदायक खरा तूच एका। नमो ऋषिमु आदि माया नमो भक्तजनाचिया विषया नमो वन चातनया चा वाया का पाडिलीजी नमो भयनाशका अगाधु महिमा विनोदुनवर्णवे नमो अनन्तानन्तारूपा नमो अगाधा अमूपा नमो चित्परा चित्स्वरूपा नीरसी भवता पा नमो अव्यक्तव्यक्ता नमो निर्गुणा अच्युता नमो गुणातीत अगणिता गुणवर्णिता शिणलाही नमो मोक्षदायका शिरोमणि नमो जन्तुद्धारका अघनाशनी नमो ब्रह्माण्डकारका निदानी सङ्कष्टाची धुनीकरिषितु नमो आदिमाया वल्लभा नमो कैवल्यगाभा नमो भक्ता चिलोभा अवतारस्वयं हा काकुन्तलासी नमो माता पुरनिवासिया, नमो आदि अनादि नमो नमो गुणवर्या, पावसखया संकष्टी दाता पाव आता बृदास्तव नमो अनन्ता गाधा नमो सच्चिदानन्द बुद्धा नमो अमळा विमळा शुद्धा संकष्ट बाधा दूर कीजे नमो जटा जुट विभूति श्वम्भरा नमो निजभक्ता च माहेरा संकष्टविदारा धाववेगी नमो अवताराजे शिरोमणि नमो चैतन्यवल्लभा कैवल्लदानी ऋषिमण्डलाशारङ्गपाणि ये धावुनी संकष्टि ऐसि करुणायि कोनी संकष्टि धावला कैवल्यदानी अभय आश्वासन देवूनि निर्भय करोनी सुखि केले चरणाम्भुजा कैसीयावदा होमि वस्त्रालङ्कारभूषण हि हर् द्रव्यहीन मगरत्न गोमेद हिरण्य हि कोठोनी प्राप्तरङ्कार पूजा ऐसा मी आलसी महाराजा दारिद्र्य भावार्थ मा ए तव पूजा होईला होलि रि भावार्थफल अङ्गीकारी तू दिन दुर्बला सारथी ऐसि वदे त्रैलोक्य भारती मी अनाथ तु दिनाचा चा पती गरी शान्ति मम हृदये राव अथवा तुझे चिन्तिती पदपङ्क दोहोचि साम्यता एक भावपूर्वक तुझे चरणी तू तव भावाचा भोक्ता मी तव चरणांची करो भावा भाव सर्व जाणता जानसि जीवजाता जाता अन्तर्यामि हीनदीन दीन पतिता पूजा अङ्गीकारी प्रीत्यर्थ माझानसे शुद्ध भावार्थ तर्हि पूजार्पित तुजलागी भाळे मुनी श्रीरणी प्रेमाश्रुजीवनप्रक्षालुनी लज्जा वस्त्रे परिमार्जुनी अर्चिलानिदानी कैवल्यदाता नैवेद्य जाण, प्रेमाश्रुहे ची जीवन प्रेमाश्रु संकल्पकेला दृढमन श्री दत्त दयाघन अङ्गीकारी च नागवेली, साचार काम क्रोधा मत्सर हि च सुपारी करो चूर काथ साचार विवेकः अहंकार सुज अर्पिला जी दया घना भावार्थ का पुर जाना जीव ज्योति गहना ओ वाणिली ऐसी अर्पिली तुझ पूजा अंगिकारा भी श्री दत्त राजा आलशी भावार्थ माझा महाराजा गोडकरी ऐ सा दा वा जीवरा संकष्टि पावेन पठन मात्र आश्वासोनी किशोर भव संसार चिदिहा आलसन सावा तुझे स्मरणी निशिलिनियसा वा हृदयस्थानी करावि संकष्टाची धुनी तव सुखसदनी यसो सदा हे समागतो पुढति पुढति श्रीचरणी राहो माझी मती, कृपाळु आजी चैतन्य पति देवयन्ति प्रेमदान स्मरण करिता संकष्टि पावे अवधूता राजभयचोरघाता विघ्ननाशार्था वेगि पावे हे संकष्टनाशकस्तोत्र पठण करती नारी नर दयासी हो आवावर, अभय करठेवावा विनंती माझी तवा चरणी कृपा करावी जगदे कदानी दयेची पाखर घालुनी नित्य पठनी रक्षावे इति श्रीसङ्कष्टनाशकस्तोत्र हे सारा ते सार पवित्र आदरे बोलिला किङ्कर श्रीचरणी नमस्कार करोमिया इति श्रीपरमधर्मे महामोक्षैकसाधने श्रीनागार्जुन उपदेशे शिवमुनिविरचितं श्रीसङ्कष्टनाशकस्तोत्रं सम्पूर्णं शुभं भवे